औरी का जय हो अत रंग बिरंग के उड़े विमान हो रंग बिरंग के उड़े विमान हो गुजे आसमान औरी गुजे आकाश हो गुजेले धरती औरी गुजे आकाश हो कैसे आत देवता लो जाता रे रह देवता लो जाला जा दक्ष दरबार हो देवता लो जाला जा दक्ष दरबार हो अब इजा देखो अब यही जो सती अपना जिद कैले बड़ी कह तरीका है कैसे कहले कि कहा रंग बिरंग के विमान कहाँ जा रहल बा तो भगवान शंकर कहने के सुनो सती नई तहार नई हर अय हला है ना ध्यान दो तहार नई हर तहार बाबूजी जग कैले बड़ी हमार ससुर राजा दक्ष भगवान शंकर के ससुर अतः पिताजी तारा नैहर में जग कैले बड़े एक समय के बात बाटे ई एक और कारण बा कि भगवान शंकर और माता सती के काहे ना बुलावल गइल बा उ जग में काहे एक समय में देवता लोग के हेलो सभा लागल रहे कहाँ बा आ सब देव लोग के प्रणाम पार्टी भई लेकिन भगवान शंकर जी राजा दक्ष के प्रणाम नहीं कोई रहनी ई कारण से कहले कि सब देवता लोग को नारद मुनि के तो जानते बनी कैसन बड़े झगड़ा लड़ावे वाला कहने के ए महाराज सब तो प्रणाम पार्टी रौरा कोइलो और रौरा दमादे रौरा पैर न छुअला तो प्रणाम नहीं अब उनका चढ़ गइल गुस्सा अच्छा ठीक बा रहो उहे कारण भगवान शंकर माता सती से कह रहा कि सुनो सती ई जग जौन होता तहर बाबूजी नैहर में करा रहल बड़े ई देवता लोग रंग बिरंग के विमान आकाश मार्ग से ओहिजे जा रहल बा जब माता सती सुननी कि हमारा नैहर जग होता कोनो शादी विवाह होखे आ चाहे कोनो जग पूरन होखे औरतिया नहीं जाए तो रहे दी चैन से पानी पिए दी महेश भाई जाइबे कर लागे एकदम ओढ़ना बिछौना लेके सुत रही खाना बनना बंद अभी है माता सती भगवान शंकर के कैसे परेशान करके रख दिल बड़ी एकदम कही कही के कहत या नहीं हम जाएब तो जाएब तो जरूर जाए कहली कि सुनो सती एगो बात काट के गइलू हो एगो बात काट के गइलू हो तब के देखलू प्रणाम साथे साथ मिल गइल हो आ फिर तू बात काट के जइबू तो समझ लो फिर मतलब पछताइबू अब देखो ये जे कहता कि ठीक बा अगर नहीं जइबू तो तनी आदर सुविधा के साथ जा आदर अभी है भगवान शंकर नंदी के सवारी क के माता सती के भेजत तारे नैहर के कैसे हो चढ़ के सवारी आए माई चली अब भइली नैहर अब के धुन लागल बनू कि झुलुआ लगबलू माई नीमी आहा के डरिया हो ये भाव में बात कैसे कि चढ़ के सवारी आए माई चली भई नई हरबा हो कोई के सवारी आए माई चली भई नई हरबा हो किया हो माई किया हो माई किया हो माई होते अपमान पर न देलु ते जन हो
तनी झाल के नॉर्मल रखो। कहले कि ए माई राउर अपमान भइल, ए माई नैहर गइलू, नैहरे में प्राण त्याग दिलू। ए हाँ माई ये माई किया हो माई होते अपमनमा प्राण दिलू ते जन हो राम। इहो में वो कारण बा। हाँ इमे कारण रहे का। भगवान शंकर कहले कि सुनो सुना माता सती के प्राण त्यागे के हाँ कारण रहे। काहे कि जौना समय में भगवान राम के परीक्षा ले आवे गइल रहनी हो, आ माता सती के जब भगवान माता कह देनी राम, वही समय भगवान शंकर भी कहनी सुनो सती, ये समय से, ये दिन से, हाँ ये दिन से, ये मिनट से, सेकंड से कि तू हमार हाँ माई, हाँ तू हमार माई, हम तहार बेटा। काहे कि तू परम पिता परमेश्वर राम के तू जब महतारी हो गइलू तो हम तो उनके हई। हाँ हाँ ऐसे कहल गइल बा। ओइजा कहले कि शिव संकल्प किन्ही मन माही, आ यह तन भेटी सती आप नाही। काहे कि ई शरीर आप हाँ भेटे वाला अब नहीं खे। काहे कि इस शरीर के माई और बेटा के बात हो गई बा। ऐसे शिव संकल्प किन्हा मन माही, यह तन भेटी सती अब नाही। किया हो रामा होते आप मनवा प्राण दिलू ते जन हो राम। जब माता सती अपना नैहर के गई, जय हो ए हला जब अपना नैहर के गईली, हाँ